संगवारी हो, अभी मैं पहुँच गए हूँ अपन खेत, जेमेर हमर कुआं खंदात हे, पहुँच गए संगवारी हो। अब वो मेर के तुमन ला हाल दिखाऊँ कि ओकर हाल कैसे है। और अभी मैं सुबह 6 बजे आत हूँ संगवारी हो, काहे कि मशीन ला चालू करना है ताकि यह कुआं के जो पानी वो बाहर चल दे और खंदत बन जाए। तो वो हरे हमर खेत, देख सकत हो, ओदे कुआं अउ ये हरे हमर खेत पूरा है। और आप मन ला मैं कुआं के नजदीक लेके जात हूँ, जो बोर लगे संगवारी हो, ओला चालू करना है। तो आप मन ला मैं पास लेके जाके बतात हूँ। तो संगवारी हो, देख सकत हो, ये पूरा मिट्टी हरे जो अंदर से निकाले हव ये वाला, और ये हमर रेता जो कि वो ढलाई वाला काम चलत रहिस हे। और देख सकत हो, एकर कुछ हाल ऐसे हे, ये जगह जेमा से मिट्टी लेवा बाहर निकालथे संगवारी हो। एक कुआं देख सकत हो, कितना कन पानी भर चुके कुआं में। और जो अंदर में रिंग दिखत संगवारी हो, रिंग, वो रिंग ह इतना ऊपर रिहिस करीबन, और पूरा धसत धसत नीचे चल दे हे। अभी मैं मशीन ला चालू करत हूँ संगवारी हो, देखत हूँ लाइट है कि नहीं है तेला। हाँ, लाइट तो हवय संगवारी। तो मशीन के वायर ला मैं लगात हूँ। ये पहला वायर ला एमा लगा देत हूँ। ये दूसरा वायर, दूसरा वायर ला एमा लगा देत हूँ। मशीन चालू हो गई संगवारी। मोला लगत हे कि पानी वानी भरे बर लगे हे। तो संगवारी हो, मोला पानी वानी भरे बर लगही, तब तक आप वीडियो में बने रहा। तब तक मैं यहाँ पानी वानी भरत हूँ। अभी फिलहाल मशीन ला बंद कर देता हूँ। तो तार ला निकाल दे रहिथे। अभी मोला मशीन में मोर पानी भरना है। तो मैं कैमरा ला काम करो। और अभी मैं हूँ कुआं में, और आप मन ल दिखाऊँ आज कि कुआं कर का का होत हे, कैसे कैसे करत हन तेला। और अभी मैं आया हूँ संगवारी मशीन चलाए बर, ये मशीन ला फिट कर दे हूँ अभी। और पानी जो है वो खेत में जात हे। और एमा पानी ला काहे अटाथन, काहे कि एमा पानी अटाए के बाद जो इस तरह बालू निकले ना संगवारी हो दे, वैसे फिर से निकालही ये रेता ला, ताकि कुआं और गड्ढा हो जाए। तो आज के वीडियो में बने रहिए, और अगर चैनल पर नए हो, चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। ये हरे कुआं हमर, देख सकत हो, जो कि फिलहाल अभी 27-28 फीट तो नहीं गए संगवारी हो, तो 22, 23, 24 तक फीट होही। पानी आ चुके हे और ये लगे झारे वाला काम करत हे। फिलहाल 7 बजे ही। और ये अगर एक ठो मशीन नहीं थे, एक और मशीन रखे रहे संगवारी, देख सकत हे जनरेटर वाला, मिट्टी तेल में चलथे। और ये कुछ मेर बहे। और हमारे यहाँ अभी तक तो संगवारी हो कुछ भी चोरी नहीं हुई करा के। ये लोहा के राड वाड रखे हैं दो रोड, छत्ती झोए कर और बांस वांस है। और अभी बज गए